आम रुटीन में असा सभिनी के ऑफ़िस मार्केट ऐं घर जे कमनि कारनि में मसरूफ़ थियणो पवंदो आहे जंहिंसां बाबति असां पंहिंजी कल जो ख्याल रखण में लापरवाही कंदा है, पोइ जॾहिं घर खां स्कूल कॉलेज ऑफ़िस या कंहिं ॿी सरगर्मी लाइ ॿाहिरि वञणो पवंदो आहे गदलो ऐं धूड़ मिटीअ सां भरियल चहिरो हथ ऐं पेर बि मेरा थी खल खे मुतासिर कंदा आहिनि सूरत हाल में घरनि में रहंदे अवां पंहिंजी ख़ूबसूरती खल ते ध्यानु ॾेई सघो था हिन सूरत में लूणु चहिरे जी ख़ूबसूरती वधाइण जो हिकु तरीक़ो आहे लूणियाठ में सोडियम कैल्शियम ऐं सिल्कान जहिड़ा अनुसर हूंदा खल खे ख़ूबसूरत बणाइण में, में मदद कंदा आहिनि चहिरे ते सेल्स गॾु थी वेंदा आहिनि ऐं मसामनि इन सूरत में इन खे ख़तमु नमकीन पाणीअ जो इस्तेमालु कयो वेंदो आहे हिन दौरान पाणी में सामूंड्री लूणु मिलाए हल्को मसाज करियो हिकु कप पाणीअ में हिकु चमिचो लूणु मिलाए कपह जी मदद सां चहिरे ते लॻायो कप देर में पाणीअ में भिॼाए वठो चारि कप पाणीअ खे वीह मिंटनि ताईं उॿारियो ऐं हुन में ॿ चमिचा नॉन आयोडिन लूणु विझण बैदि थधो करे चहिरो धोई वठो लुणियाठ वारे पाणीअ सां चेहरो धोइण सां ख़ुश्क चुटनि मां छुटकारो मिलंदो लुणियाठ क़ुदिरती डिटॉक्सीफायर आहे हीउ खल तां हानिकार मादनि खे ख़तमु करे थो जेकॾहिं तव्हांजे को ज़ख़्म हुजे लूण जो पाणी इस्तेमालु करियो